यलय् ऐतिहासिक मल्लकालीन उपकुल सायानं धइगु नरसिंह यात्रा जूगु दु। दँय्‌दसं यलय् नरसिंह यात्रा गुंलागा पञ्चमी खुन्हु याइगु खः। थुसिया नरसिंह यात्रा पट्क्वया केदार ज्वालानन्द राजोपाध्यायया परिवारपाखें सञ्चालन जूगु खः। यलया खुगू कुलया राजोपाध्याय समुदायं उमेरया वरिष्ठताया आधारय् पालंपाः फुक्क व्यवस्थापनया भाला कयाः उपकुल साया सञ्चालन याना वयाच्वंगु दु। लक्ष्मी सरस्वती राजेशको छोरा। मञ्जरी ज्यू पासा का। मस्त नि। बजे येँ ला, येँ ला। येँ यात्राया झ्वलय् प्रत्यक्ष भजन हालाः बाजं थानाः नरसिंह, लक्ष्मी, सरस्वती व प्रह्लाद लिसें अप्सरा गणं यलया पुन्चली, गाःबाहाः, पिम्बाहाः, क्वन्ति, क्वबाहाः, मंगः, लुँहिति, इकुबहाल, महाबौद्ध, तंगल, तिछुगल्ली, हौगः, पूर्णचण्डी लिसें थीथी थासय् यात्रा याइगु चलन दुसा थाय् थासय् पुजा फइगु खः। नेपाल सम्बत 751 अर्थात् विक्रम सम्बत 1688 निसें थ्व जात्रा निरन्तर सञ्चालन जुया वयाच्वंगु लिखित दस्तावेजत दु।